छत्तीसगढ़ के सुपर फूड में ना बासी ला शामिल करे गे हे। गर्मी में ना लू से बचत करना है तो रोज प्याज खाना चाहिए। और पेट को ना ठंडा रखना है ना गर्मी में, त मही बासी रोज डेली खाना चाहिए। सही बात ना? हमर छत्तीसगढ़ के मन तो रोज बासी खाथे, जो कि एकदम A1 food है, है ना? बासी ला ना वैज्ञानिक मन भी एक नंबर वाले खाना में कैटेगरी में रखे हे बासी ला। विटामिन बी कॉम्प्लेक्स से भरपूर बासी, है ना, पेट को ठंडक रखथे और रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाने में बहुत ज़्यादा मदद करथे। ओकरे सेती तो गाना बने, नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, छत्तीसगढ़ के सुपर फूड हा, नंदा जाही का रे। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मोर चैनल में आप मन नया आए हो ना, तो बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना, है ना। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ी थाली में आज का बनाए हों, आप मन ला दिखात हों, है ना। तो कैमरामैन फोकस करो, ये देख सकते हो संगवारी हो, ये है भात, ऐसे सबो खाना ल महिच खाहूँ। अब ये है कोहड़ा के मइहा साग, छत्तीसगढ़ी स्पेशल। ये देखो, कोहड़ा साग है, मइहा स्पेशल। आज के थाली में इतना ही बनाए हों, भात और मइहा कोहड़ा साग। काबर कि ज़्यादा कुछ नहीं बनाए हों, समय कम रहिथे संगवारी हो, है ना। त देखो संगवारी हो, कोहड़ा साग मइहा खा के बतात हों कैसे लगत है ना। लो, आप मन भी आ जाओ संगवारी हो खाए बर। अउ कौन कौन ला कोहड़ा साग मइहा पसंद आथे, कमेंट करके बताना, है ना। एक नंबर लगे आज के खाना, बहुत बढ़िया हो रखे है, मस्त लागत है। त संगवारी हो, मैं हा तो भात खाए हों और मोर मिस्टर ह भात नहीं खाओं, बासी खाहूँ किथे, त ये दे बासी खाए बर बैठे हे। कैसे मही नहीं डाल लेथे, पेट बर बहुत अच्छा लगथे, पता है, गर्मी दिन में बहुत फायदा करथे। अच्छा, कैसे जी? हाँ, मैं तो आज भात खाए हों, लेकिन मोर मिस्टर है, याद है, मही बासी और मइहा कोहड़ा साग खात हे, प्याज भी खात हे। हाँ, गर्मी में प्याज खाना बहुत फायदेमंद रहिथे। कैसे जी? हाँ। एक नंबर। अउ कैसे लगत हे आज के खाना, कैसे हो रखे? बढ़िया लगत ना, मस्त। त साग कैसे लगत हे आज? खट्टा हो गया ज्यादा। खट्टा हो गए? ज्यादा मही डला गे का? मोला ठीक लगिस हे, मैं अतके पन खट्टा खाथों तेकर वजह से। अरे मोर मिस्टर ना थोड़ा कम खट्टा खाथे, है ना? प्याज में थोड़ा बताती है। अच्छा, प्याज तो खाना ही चाहिए, लू नहीं लगे कथे। गर्मी में ना लू से बचत करना है तो रोज प्याज खाना चाहिए। और पेट को ना ठंडा रखना है ना गर्मी में, त मही बासी रोज डेली खाना चाहिए। सही बात ना? हमर छत्तीसगढ़ के मन तो रोज बासी खाथे, जो कि एकदम A1 food है, है ना? बासी ला ना वैज्ञानिक मन भी एक नंबर वाले खाना में कैटेगरी में रखे हे बासी ला। विटामिन बी कॉम्प्लेक्स से भरपूर बासी, है ना, पेट को ठंडक रखथे और रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाने में बहुत ज़्यादा मदद करथे। बसिया फायदा करथे ते जानबे काला। हैं? बसिया फायदा करथे बासी के, ते नहीं जाना। त कौन फेंकथे? त हम तो पीथन ना, ए पियत हे ऐसे। हाँ, ओला पूरा पीना चाहिए, हाँ। बहुत ज़्यादा फायदा करथे, है ना? हाँ, जेमन नहीं खाए नी संगवारी हो, उमन बासी को खाना चाहिए। फर्स्ट नंबर के, एक नंबर का बोलते हैं, फर्स्ट नंबर के खाना में शामिल करे गए हे बासी ला। छत्तीसगढ़ के सुपर फूड है भाई, छत्तीसगढ़ के सुपर फूड में ना बासी ला शामिल करे गए हे, है ना? बिल्कुल खाना चाहिए। गाना बना है, नंदा जाही, नंदा जाही, नंदा। हाँ, ओकरे सेती तो गाना बने हे, नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, छत्तीसगढ़ के सुपर फूड हा, नंदा जाही का रे। चटनी, बासी, मिर्चा निकाल के। त रुक जा, त टमाटर के सिलपट्टी चटनी ल काबर नी हेरेस, मैं खाए हूँ। भुला गे रहेंव मैं, महू ह सबेरे कन जाने जब खाओं त। अब मोर मिस्टर ला खाही केहेंव त दादू लेगे का धर के चटनी ला ने। मजा आ गया बाबू खाने। बढ़िया ना? त संगवारी हो, आप मन हमर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना और इंस्टाग्राम, फेसबुक में भी ढेर सारा मया दुलार दिखाहू। फुल सपोर्ट करना है ना मोला, आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है। कैसे जी संगवारी? हाँ। त संगवारी हो, आप ये वाला अच्छा लगिस त वीडियो लाइक करहू। तो मिलबो आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय संगवारी हो, बाय बाय। मया दया धरे रहू।